जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जय जगन्नाथ। देखंतु आमर ये सत्य सनातन धर्म सर्व प्राचीन धर्म। ये धर्मर स्रष्टा के ही नहांती। सनात सनातन तमः बोलिकी भगवान निजे कहते मोर नाम हूँ सनातन। विष्णु सहस्र नाम देखिए भगवान निजे कहते मोर नाम हूँ सनातन। जे सत्य शाश्वत चिरंतन पूर्वर थिले एबे अछंती पर रहिवे सेही सत्य सनातन धर्म। परवर्ती पर्यायर आपको हिंदू बोलिक कहते यार पूरा मूल नाम हूँ सत्य सनातन धर्म। जो धर्मर स्रष्टा के ही नहांती स्वयं अहं धर्म से वक्तारं कर्ता तदनुमोदिता। श्रीमद भागवत भगवान श्रीकृष्ण कहते सत्य सनातन धर्मर स्रष्टा हूँ मु, तार रक्षक हूँ मु, तार पालन करता हूँ मु एवं तार अभ्युदय करता हूँ मु। किंतु ये सत्य सनातन धर्म ये तो बुड़बनी कौन सी प्रकार सत्य सनातन धर्म। किंतु कालक्रमे ये सत्य सनातन धर्म भितर किसी कुसंस्कारी माने पशि आछंती। जो ये प्राचीन भारतवर्ष सर्व प्राचीन देश भारतवर्ष हिमालय समारंभा जावत बिंदु सरोवरं तंग देव निर्मितं वर्षं ब्रह्मावर्तम प्रचक्षति। मनुस्मृति सर्व प्राचीन शास्त्र मनुस्मृति कहते हिमालय समारंभा जावत बिंदु सरोवरं हिमालय ठारू बिंदु सरोवर पर्यंत तंग देव निर्मितं वर्ष। ये देश को कई तैयारी करनी देवता मान द्वारा सृष्ट ये देश। ब्रह्मावर्तम प्रचक्षते यार नाम हूँ ब्रह्मावर्त। यही ब्रह्मावर्तर समस्त ज्ञान नहीं चलती नहीं। स्वस्वं चरित्रं शिक्षेरण पृथिव्यं सर्वमानवाः एतद्देशं समातिष्ठ स्वस्वं चरित्रं शिक्षेरण पृथिव्यं सर्वमानवाः। मनुस्मृति कहते यही देश एतद्देश प्रसूतस्य साकाशादग्र जन्मनः स्वस्वं चरित्रं शिक्षेरण पृथिव्यं सर्वमानवाः। यही देश रे प्रसूत होता ज्ञान बुद्धि विवेक विद्या आपको लेकर समग्र विश्व रे ये ज्ञान महिमा उद्भासित। समग्र विश्व यही ज्ञान उद्भासित। आपण कहे बुद्धदेव बौद्ध धर्मावलंबी जैन धर्मावलंबी एमाने कौन सत्य सनातन धर्म ज्ञान आनी। हाँ 100% बुद्ध वेद को मानुना बोली किए कहला वेदर सर्वप्रथमे कहते अहिंसार कथा पृथ्वी मां हिंसी पृथ्वी रे कहारी हिंसा करना ये मो सत्य सनातन धर्मर वाणी ये वेदर वाणी शृण्वन्तु सर्वे अमृतस्य पुत्रः। जैन धर्मर त्रिरत्न कहतु बौद्ध धर्मर अष्टांगिक मार्ग कहतु सर्वर मूल प्रतिपादित तथ्य होती वेद एवं वेद होती सत्य सनातन धर्मर सर्वश्रेष्ठ महत्वपूर्ण एवं ज्ञानर ग्रंथ। एवं ये वेद उपनिषद वेदांत धर्मशास्त्र पुराण श्रीमद् भगवत गीता एवं पुराण मानकर मध्य सत्य सनातन धर्मर महिमा बहुभाव व्याप्त आर आरंभ कौटी शेष कौटी कही कहीपर। बुद्धदेव गोटे जन्म होते से बौद्ध धर्म प्रचार कर जैनाचार्य जिन्हें जन्म होते जैनदेव प्रचार कर महम्मद से जन्म होते मुस्लिम धर्म प्रचार कर ख्रीष्टियान ख्रीष्ट से जन्म होते 2000-2500 वर्ष तले समस्त जन्म होते समर जन्म अच्छी मृत्यु अच्छी। ये सनातन धर्म आचार्य किए ताकू सृष्टि किए करी ये वेद किए सृष्टि करी वेदांत किए सृष्टि करी आर किसी आदि ना कि अंत ना। तेणु सत्य सनातन धर्म नित्य शाश्वत चिरंतन। किंतु कालक्रमे ये सत्य सनातन धर्म पथर जेहेतु आम विच्युत हो जाए कहीं विच्युत हो गले ना जिते महाभारत युग पर्यंत ठीक था द्वापर युग पर्यंत महाभारत युद्ध अनेक ऋषि मुनि जिते सब समस्ते प्राण त्याग कले। गोटे कथा वर्णना अच्छा बहुत ऋषि मुनि मान शास्त्रज्ञ मान महाभारत युद्ध रे प्राण त्याग कले। महाभारत युद्ध जो प्राण त्याग कले ये वैदिक सनातन धर्म समस्त घरे घरे जो वैदिक सनातन धर्म आचार विचार प्रचलन थिला यज्ञ अग्निहोत्र वैश्वदेव ये कर्म थिला ये सब आस्ते आस्ते बुड़ीगला नहीं। ये वैदिक सनातन धर्मटा महाभारत युद्ध परे परे बहुमात्र नष्ट होगा लगिला। ऋषि मुनि मान जेहेतु मरीगले वैदिक धर्मर रक्षाटा हो पारानी ठीक भाव में। परवर्ती पर्यायर तेणु बौद्ध धर्म जैन धर्म अनेक प्रकार धार्मिक मान उपधर्मी मान ये धर्म पर अत्याचार कर खंड विखंडित कर पकईले। तेणु ता परवर्ती पर्यायर देखिले सत्य सनातन धर्म कौन अच्छी मुस्लिम माने आसिक जबरदस्त आम सनातन धर्मटा अति सहिष्णु धर्म अति सरल अति उदार समस्त को वसुधैव कुटुंबकम बोलिक जो शास्त्र कही पारे ये कहनी कहार की ख्रिस्टियान कर दियो ये धर्म कहनी कहा मुस्लिम कर दियो ये धर्म कहानी कहनी कहा बुद्ध कर दियो
ଶୃण्वन्तु ସର୍ବେ ଅମୃତସ୍ୟ ପୁତ୍ରଃ। ଏ ପୃଥିବୀର ଯେତେ ସନ୍ତାନ ମାନେ ଅଛ, ଭାଇ ମାନେ ଅଛ, ସମସ୍ତେ ଅମୃତର ସନ୍ତାନ, ସମସ୍ତଙ୍କୁ ଅମୃତର ସନ୍ତାନ ବୋଲି କୁହାଏ। କୃଣ୍ଣନ୍ତୁ ବିଶ୍ୱମାର୍ଯ୍ୟମ୍, ଏ ସମଗ୍ର ବିଶ୍ୱ ଆର୍ଯ୍ୟ ହୋଇଯାଉ, ସମଗ୍ର ବିଶ୍ୱରେ ସମସ୍ତେ ସଭ୍ୟ ଶିକ୍ଷିତ ଆର୍ଯ୍ୟ ହୁଅନ୍ତୁ, ଏ କଥା ବୈଦିକ ସନାତନ ଧର୍ମ କୁହେ। ତେଣୁ ଉଦାର ଧର୍ମ ଉପରେ ସମସ୍ତେ ଆସିକି ଅତ୍ୟାଚାର କଲେ। ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ମାନେ କହିଲେ ସମସ୍ତେ ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ହେଇଯାଆନ୍ତୁ, ମୁସଲିମ କହିଲେ ଆମର ସମସ୍ତେ ମୁସଲିମ ହେଇଯାଆନ୍ତୁ, କିନ୍ତୁ ତଥାପି ସତ୍ୟ ସନାତନ ଧର୍ମ ଅଦ୍ୟାବଧି ସେମିତି ତିଷ୍ଠିକି ଅଛନ୍ତି ଏବଂ ରହିବେ ମଧ୍ୟ। ଆ ଭିତରେ ବହୁ ପ୍ରକାର ହିନ୍ଦୁ ମାନଙ୍କ ଉପରେ ସନାତନ ଧର୍ମାବଲମ୍ବୀଙ୍କ ଅତ୍ୟାଚାର ଚାଲିଛି, ବହୁ ଅତ୍ୟାଚାର। ଏଇ ଭାରତବର୍ଷ ସନାତନ ଧର୍ମର ଦେଶ, ଆର୍ଯ୍ୟାବର୍ତ ଦେଶ, କିନ୍ତୁ ଆ ଭିତରେ ଦେଖନ୍ତୁ ଦୀର୍ଘ 2000 ବର୍ଷ ପାଖାପାଖି ମୋଗଲ ମାନଙ୍କ ରାଜୁତି, ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ମାନଙ୍କ ରାଜୁତି, ଏହି ସନାତନ ଧର୍ମକୁ ପୁରା ଭୁଲ ଲୁଣ୍ଠିତ କରିଦେବା ପାଇଁ ବହୁ ପ୍ରକାର ଷଡ଼ଯନ୍ତ୍ର, ଆକବର ଠାରୁ ଆରମ୍ଭ କରି ଜାହାଙ୍ଗୀର, ଶାହଜାହାନ, ବାବର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯେତେ ଯେତେ ବଡ ମାନେ ଆହୁରି ବହୁତ ଲୋକ ଅଛନ୍ତି, ଶେରଶାହ ଠାରୁ ଆରମ୍ଭ କରି ଆଲାଉଦ୍ଦିନ ଖିଲଜି, କେତେ କେତେ ଲୋକ ଅତ୍ୟାଚାର କରିଛନ୍ତି। ଏ ଧର୍ମକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରିଦେବେ, ଧର୍ମ ପରିବର୍ତ୍ତନ କରି ସନାତନ ଧର୍ମକୁ ସବୁ ମୁସଲିମ କରିଦେବେ। ବହୁତ ମଧ୍ୟ ସକ୍ସେସଫୁଲ ସମର୍ଥ ହେଇଛନ୍ତି କରିବା ପାଇଁ, ତଥାପି ସତ୍ୟ ସନାତନ ଧର୍ମ ମୁଣ୍ଡ ଟେକିକି ରହିଛି, ଗାରିମାଟା ଆର୍କ୍ଷୟ ହେଇନି। ତାକୁ ରକ୍ଷା କରିବା ପାଇଁ ପୁଣି ଆସିଗଲେ ଜଗତଗୁରୁ ଶଙ୍କରାଚାର୍ଯ୍ୟ। ଦେଖନ୍ତୁ ଶଙ୍କରାଚାର୍ଯ୍ୟ ନ ଆସିଥିଲେ ଏ ଦର୍ଶର କଣ ଅବସ୍ଥା ହେଇଥାନ୍ତା ସନାତନ ଧର୍ମର, କେହି କହିପାରିବେନି। ଜଗତଗୁରୁ ଆଦ୍ୟ ଶଙ୍କରାଚାର୍ଯ୍ୟ ଭଗବାନ, ତାଙ୍କ ପାଦରେ କୋଟି କୋଟି ପ୍ରଣାମ, ସିଏ ଧର୍ମଟାକୁ ଆସି ରକ୍ଷା କରିଛନ୍ତି। ଏଭଳି ତ୍ୟାଗ ଇଏ ଭାରତବର୍ଷ ପାଇଁ ଅଲଗା କୌଣସି ମହାପୁରୁଷଙ୍କର ହେଇପାରିବନି। ସତ୍ୟ ସନାତନ ଧର୍ମକୁ ରକ୍ଷା କରିବା ପାଇଁ ଭଗବାନ ଶଙ୍କର ଆସିଛନ୍ତି ନିଜେ, ଆଉ ଶାସ୍ତ୍ରାର୍ଥ କରି ବୌଦ୍ଧ, ଜୈନ ସମସ୍ତ ନାସ୍ତିକ ତାର୍କିକଙ୍କୁ ପରାସ୍ତ କରି ଅଦ୍ୱୈତ ବେଦାନ୍ତର ମହିମାକୁ ପ୍ରଚାର କରିଛନ୍ତି, ସନାତନ ଧର୍ମର କଥାକୁ ପ୍ରଚାର କରିଛନ୍ତି। ପୁଣି କାଳକ୍ରମେ ସେଇ ଧର୍ମ ଦେଖନ୍ତୁ, ଏ ଧର୍ମ ଉପରେ ସମସ୍ତଙ୍କର ସବୁବେଳେ ଲୋପ ଦୃଷ୍ଟି। କୋଉ ହିନ୍ଦୁ ଯାଇକିରି କେବେ ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନଙ୍କୁ ବାଧ୍ୟ କରିକି ହିନ୍ଦୁ କରିଦେଇ ପାରିନି, କାହାରି ଉପରେ ଅତ୍ୟାଚାର କରି ମୁସଲିମ କି ହିନ୍ଦୁ ଧର୍ମକୁ ନେଇ ଆସି ପାରିନି। ନିଜେ ମୁସଲମାନ ହେଇଯାଇଛି, ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ହେଇଯାଇଛି, କିନ୍ତୁ ହିନ୍ଦୁ କାହା ଉପରେ ଅତ୍ୟାଚାର କରିନି, ସନାତନ ଧର୍ମୀ କାହା ଉପରେ ଅତ୍ୟାଚାର କରିନି। ବର୍ତ୍ତମାନ ଦେଖନ୍ତୁ ବାଂଲାଦେଶର ଅବସ୍ଥା, ପାକିସ୍ତାନର ଅବସ୍ଥା, ଚାରିଆଡେ କେବଳ ହାହାକାର ପଡିଛି, ଏ ଧର୍ମ କେମିତି ବଞ୍ଚିକି ରହିବ। ଏ ଚାରି ପୀଠରେ ଯେଉଁ ଶଙ୍କରାଚାର୍ଯ୍ୟ ମହାତ୍ମା ମାନେ ଅଛନ୍ତି, ଏ ଧର୍ମକୁ ରକ୍ଷା କରିବା ପାଇଁ ସଦାସର୍ବଦା ନିଜର ପ୍ରାଣ ବିସର୍ଜନ କରିକିରି ଲାଗିଛନ୍ତି। ବର୍ତ୍ତମାନ ଗୋମାତାଙ୍କ ରକ୍ଷା, ବେଦର ରକ୍ଷା, ସନାତନ ଧର୍ମ ରକ୍ଷା ପାଇଁ ଏ ଆଦ୍ୟ ଶଙ୍କରାଚାର୍ଯ୍ୟ ଜଗତଗୁରୁ ଯେଉଁମାନେ ବସିଛନ୍ତି, ମୁଁ କେବଳ ଶଙ୍କରାଚାର୍ଯ୍ୟଙ୍କ କଥା କହୁନି, ଜଗତଗୁରୁ ରାମାନୁଜାଚାର୍ଯ୍ୟ, ରାମାନନ୍ଦାଚାର୍ଯ୍ୟ, ବଲ୍ଲଭାଚାର୍ଯ୍ୟ, ଆଉ ଚୈତନ୍ୟ ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ସମ୍ପ୍ରଦାୟର ଯେତେ ଆମର ସନାତନ ଧର୍ମର ଆଚାର୍ଯ୍ୟ ମାନେ ରହିଲେ, ପରସ୍ପର ଭିତରେ ଶାସ୍ତ୍ରକୁ ନେଇକରି ବିବାଦ ଥାଇପାରେ, ଅଦ୍ୱୈତ, ଦ୍ୱୈତ, ବିଶିଷ୍ଟାଦ୍ୱୈତ, ଶୁଦ୍ଧାଦ୍ୱୈତ, ଅଚିନ୍ତ୍ୟ ଭେଦାଭେଦ ଥାଇପାରେ ଆମ ଭିତରେ ବିବାଦ, ଶାସ୍ତ୍ରକୁ ନେଇକରି ମତାନ୍ତର ଥାଇପାରେ, କିନ୍ତୁ କାହା ଭିତରେ ମନାନ୍ତର ନାହିଁ। ଧର୍ମ ଯୁଦ୍ଧ ପଡ଼ିଲେ ସମସ୍ତେ ଏକାଠି ହେବେ ଏବଂ ସତ୍ୟ ସନାତନ ଧର୍ମକୁ ରକ୍ଷା କରିବା ପାଇଁ ନିଜର ପ୍ରାଣ ବଳି ଦେବା ପାଇଁ ମଧ୍ୟ କେହି ପଶ୍ଚାତପଦ ହେବେନି, ଏଇଟା ମୋର ଧାରଣା। ସେ ସତ୍ୟ ସନାତନ ଧର୍ମ ଯୁଗେ ଯୁଗେ ରହିଛନ୍ତି, ରହିବେ, ଆଉ ରହିଥିବେ ମଧ୍ୟ। ଆଉ ଏ ବିଶ୍ୱରେ ଦିନ ଏମିତି ଆସିବ, କେବଳ ଏଇ ସତ୍ୟ ସନାତନ ଧର୍ମର ବିଜୟ ବୈଜୟନ୍ତୀ ସମଗ୍ର ବିଶ୍ୱରେ ଉଡ଼ିବ। ଆଉ କୌଣସି ଧର୍ମ ନଥବ, ସମ୍ପ୍ରଦାୟ ନଥବ, କେବଳ ଧର୍ମ ଥବ ମୋ ସତ୍ୟ ସନାତନ ଧର୍ମ, ଚିରନ୍ତନ ଶାଶ୍ୱତ ପ୍ରେମର ଧର୍ମ। ସମସ୍ତେ ସମସ୍ତଙ୍କୁ ପ୍ରେମ କରୁଥିବେ, ଭଲ ପାଉଥିବେ, ସମସ୍ତଙ୍କ ଭିତରେ ସେଇ ଦିବ୍ୟ ଭାତୃତ୍ୱ ଭାବ ଥବ। ବେଦ କହୁଥିବେ ସର୍ବେ ଭବନ୍ତୁ ସୁଖିନଃ, ସର୍ବେ ସନ୍ତୁ ନିରାମୟାଃ, ସର୍ବେ ଭଦ୍ରାଣି ପଶ୍ୟନ୍ତୁ, ମା କଶ୍ଚିତ୍ ଦୁଃଖ ଭାଗ ଭବେତ୍। ସତ୍ୟ ସନାତନ ଧର୍ମ କି ଜୟ।